साहब, राम राम। राम राम जी। राम राम। साहब, यो मेरा पति है, हमने ब्याह कर लिया। अर इब मन्नै अपने राशन कार्ड में तै नाम कटवा के इनके राशन कार्ड में चढ़वाणा है, वो क्यूकर होगा? कबूतरी, मैं तेरे बिना मर जांगा, तू इसा नहीं कर सकदी कबूतरी। मैं मर जांगा, तू किसे गेल्या ब्याह नहीं करा सकदी कबूतरी। ना कबूतरी, ना। मैं मर जांगा तेरे बिना, तू किसे गेल्या ब्याह नहीं करा सकदी कबूतरी। कबूतरी, कबूतरी, तू किसे और गेल्या ब्याह नहीं कर सकदी कबूतरी। कबूतरी। साहब, के बात हुई, क्यूँ बड़बड़ाण लाग रहे हो? ओ तेरी के, सपना था के? चौकीदार। हाँ साहब। कबूतरी का ब्याह हो गया के? ना, मन्नै के बेरा साहब। चौकीदार। हाँ। तू नू कर, उनके घरां जा अर कबूतरी की माँ तै पूछ कै आ, अक उसका रिश्ता लेवै है के? साहब, आप क्यों पंगे में पड़ो, आपनै के मतलब? तन्नै बेरा नी अक मन्नै गरीबां की कितनी चिंता रहवै है। कांता नै भी तो कबूतरी का ब्याह करणा है, उसनै भी तो चिंता होगी। धन्य हो साहब आप। हाँ। आप तो बहुत सोचो हो गरीबां के बारे में। ठीक है साहब, मैं ये वो लिकड़ता बूझ आऊंगा उसतै। हाँ, जा। अर तोळा आइए। मुझे अपना बना ले, ओ भोले अपना बना ले, हाय रे भोले अपना बना ले। मन्नै तो बेबे बिना चश्मे के किमे नी दिखता, इसी आँख फूटगी। मन्नै नी दिखता बेबे किमे। अरे सिर नै धो लिया कर, ये शैम्पू शैम्पू मत ना लगाया कर। एक आधी बार मुल्तानी तै भी धो लिया कर, इसे चीकणे बाल हो जाएंगे। ए माँ, मुल्तानी सपड़ रही। फिर बता नी दे, और ले ल्यूँ मैं। देख क्यूकर जणू बाछड़ू नै चाब रखे सै। काकी। हाँ भाई। के कर रही है? रे, के करूँ सूं, छोरी कै मालिश करूँ सूं। अच्छा। चा बणवा दूँ? ना काकी, चा तो मैं उड़ै साहब धोरै पी के आया था। अच्छा, सुणा दे बेटा, के काम आया है? बस काकी, मैं तो बाहर कै लिकड़ूं था, तो मखा ले काकी तै एक बार मिल चालूं। अच्छा। अच्छा काकी, कबूतरी के रिश्ते की कित बातचीत करी है? हाँ बेटा, देखण तो लाग रहे सां, किते सूत बैठ गया तो। हाँ। रिश्तेदारियां में भी कर राख्या सै। फिर किसाक रिश्ता चाहिए काकी? अरे रिश्ता किसा चाहिए? छोरी नै कमा के खवा ले, दुख ना होण दे, सुथरा घर बार बसा ले, और किसा रिश्ता चाहिए था? अर जै भाई सरकारी नौकरी मिल जा तो और भी बढ़िया। ना वो तो सै, ठीक है काकी। हाँ। वो साहब भी कह था। हाँ, हाँ। कि भाई मन्नै भी चिंता है उस घर की। हाँ। हाँ, तो वो कह रहा था कि कोई छोरा छारा हो, मैं भी देखूंगा। ना ठीक सै बेटा, अर बताए तै रिश्ते होया करै। हाँ, और के काकी। तो फिर मैं साहब तै कह दूं, देख दे वो भी। हाँ, काकी। हाँ, क्यों नहीं, बढ़िया रिश्ता हो तो हमनै के आंट सै। ना ठीक है काकी। हाँ, कह दिए। ठीक है, तो मैं चालूं काकी। हाँ, चाल बेटा। अच्छा काकी, राम राम। राम राम बेटा, राम राम। साहब नै जो काम बताया था वो तो गया हो, इब अपणे आळा और कर द्यूं। आए, उस अफसर नै तो बता, म्हारै ब्याह ताई की चिंता सै। देख। आ री माँ। हाँ। माणस घणा बढ़िया है। घणा बढ़िया। हम तो टोटे में ऊँ रड़ रड़ मरे। कोई बात नी माँ, टाइम तै पहला कुछ ना मिल्या करता। ओहो, तू तो समझदार होगी है बैंडला। मेरी प्यारी बिंदु, मेरी भोली री बिंदु, मेरी माथे री बिंदु, मेरी सिंदूरी बिंदु, मेरी बिंदु री बिंदु, मेरी प्रेम की नैया बीच भंवर में गुड़ गुड़ गोते खाए, सीमा। झटपट पार लगा दे, झटपट पार। फिर तो कबूतरी है। ना। चिंकी। चौकीदार। चौकीदार? हाँ। तू आड़ै रसोई में के गड्डण आ रहा है? मैं तो भाभी चाचा नै खंदाया हूँ। न्यू बोल्या, चा चू लिया भाई जाके। अच्छा। हाँ। चा मैं अपणे आप ले आऊंगी, तू आड़ै के करै है? लिकड़ आड़े तै। अरे वो भाभी, वो चाचा नै होक्का भरण की कही है, आग कड़ै है? फिलहाल तो मेरे भीतर में लाग रही है। तेरे चाचा के कमरे के पीछे जो गैलरी है ना, उसमें होक्का, तमाखू अर आग सब किमे है। चल आड़े तै। अच्छा, फिर जाऊं भाभी मैं? उए चला जागा, किमे लेके जागा? हाँ, चा लेके जाऊंगा भाभी। चले आ जा, चा मैं अपने आप ले आऊंगी। बन रहा आशिक। भाभी, राम राम। हाँ, राम राम सुरते। जा। आ गया, आ गया। आज क्यूकर राह भूल गया? अरे राह के, अपणी भाभी ते फेटण आ गया। अच्छा। और घणे दिन हो गए थे, मका ले आज अपणी भाभी ते मिल ल्यूं। ना, सही करया, और सुणा दे। अच्छा। हाँ। मन्ने सुणी थी, चौकीदार ने बताई, किमे छोरा छारा देखे है। हाँ, देखां तो सां। भाभी, किस ढाल का छोरा चाहिए? न्यू सै, सरकारी नौकरी लाग रहा हो तो और भी बढ़िया बात सै। अर तन्ने बेरा सै, छोरी सुथरी सै, सारा काम धंधा जाणै सै। हाँ। अर छोरी तन्ने देख राखी सै। अर तो छोरा माड़ा सा न्यू है, सरकारी नौकरी लागे तो और भी बढ़िया है। बस, बणगी बात। भाभी, एक छोरा मेरी नजर में सै। अच्छा। सरकारी नौकरी, अच्छा। गाम में बढ़िया घर, हाँ। और इज्जतदार आदमी। तू तैयार हो ले आधे घंटे में। अच्छा। मैं आऊं सूं, फिर दोनों चालांगे, मार ले एक बार नजर। ना, ना, सही बात सै। हैं? बिना बताए के रिश्ते होया करे? ठीक सै, मैं तैयार पाऊंगी, तू आ जाइए। मैं आऊं सूं आध घंटे में। ठीक सै सुरते। हाँ। आ री माँ। हाँ। क्यों इतना तगाजा कर रही है? आए, तगाजा क्या बात का मान रही हूँ? तू न्यू बता, तेरी माँ भी मैं, तेरा बाबू भी मैं, इब सारी जिम्मेवारी मेरे सिर पे है बेटी। अर तन्ने बेरा है, बेटी जवान हो जाए जब माँ ने बहुत चिंता हो जा है। अर जै यो रिश्ता बणै है तो के आंट सै? सरकारी नौकरी लाग रह्या सै, बढ़िया घर बतावै सै, एक बार नजरां में तो काढ़ आऊं, बणगी तो बात कर आऊंगी, ना तो अपणा सधरी सै। ठीक है माँ, जिसा तन्ने ठीक लागे उसा कर ले। ठीक सै बेटी, टेंशन ना लिए। ठीक है माँ। मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है। मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है। अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब good morning. Good morning. कित जावे है? नहा के आऊं हूँ और तेरे खातर चाय बना के ल्याऊंगी। अरे, तू अपणे हाथां तै पाणी भी प्या देगी ना, वो भी मन्ने मीठा लागेगा। तू थोड़ी देर सो जा, मैं चाय बना के ल्याई। साहब, साहब। साहब, यो सोण का टेम है। आप है ना, दिन में सोण की आदत पड़ गई हो, यो ठीक बात नहीं आपकी। चौकीदार, या टोकण की आदत छोड़ दे बार बार, इन्हें सुधार ले, जै नौकरी करणी है तो। न्यू बता, तेरे तै जो काम कही थी, वो कर आया? हाँ साहब, वो तो मैं कर के आया हूँ। के बोले? वो न्यू था कि मैं काकी कांता धोरे मिल के आया हूँ। अच्छा। न्यू बोली साहब, अक रिश्ता ते ले लेंगे, पर कोई ढंग का छोरा ते मिल ले। किसा चाहिए उन्हें? साहब, कोई सरकारी नौकरी हो और सब कुछ चाल जाएगा। पर तेरी नजर में कुण है जो सरकारी नौकरी लाग रहा हो और कबूतरी का ब्याह हो जा? मेरा एक दोस्त सै गोहाणे में, सरकारी स्कूल में चौकीदार लाग रहा है मेरे की ढाला। वो हो सके। अरे ओ जनोरे, अपने आसपास बता को जिसका कबूतरी गेल्या रिश्ता हो सके है। हाँ, आसपास तो साहब, फेर म्हारी एक रिश्तेदारी में, वो भी सरकारी नौकरी लाग रहा, वो हो सके। अरे ओ, तन्ने को आसपास में नहीं दिखदा के? गाम गुआंढ में के रिश्ता हो है साहब? अरे कोई सा बता, जो बाहर तै नौकरी करण आंदा हो, छैल छबीला, मेरे बरगा। साहब, आप जिसा छैल छबीला भी मन्नै कोई नहीं दिखता आड़े। अरे ओ जन्योरे, तन्नै मेरा दिमाग खराब कर दिया है। जाके कुछ खाण का लिया। पकोड़े लियाऊं साहब? हाँ, जा, चला जा बस। जाऊं साहब। अच्छा चौकीदार टकरावै मन्नै तो यो। अरे काका सुरते, कड़ै चाल्या आज नहा धो के? हाँ? एक बात बता भाई छोरे, तन्नै मेरे तै दिक्कत के सै? मैं जब भी तेरे तै मिल जाऊं, काका कित जा सै, काका के करे सै, काका कित तै आया? अरे तन्नै दिक्कत के सै मेरे तै? अरे काका, मन्नै तू हेज में बूझ ली थी, जै तन्नै बुरा लाग्गै है तो बूझण की टाल कर दूंगा। अच्छा, हेज में बूझ्या था? और के? तो बेटे बता दूं सूं। बेटा, वा तेरी काकी नहीं है कांता, उसकी छोरी का रिश्ता करवा के आया सूं। ओहो। तड़के छोरे आले आ जाएंगे, आके नै वे पक्का कर देंगे, चट मंगनी और पट ब्याह। अरे काका, यो तो तन्नै धर्म का काम करया है ना, यो तो बहुत बढ़िया काम करया है तन्नै। करया ना काम मिल? बिल्कुल। इब जाऊं? हाँ, जा। हाँ। ठीक है। ओहो, ल्यो साहब, समोसे ल्याया सूं गर्मा गर्म, ये खाओ। अरे चौकीदार। हाँ साहब। इतनी हाण हो लिए, कड़ै मर गया था? साहब, वो काका सुरते टकरा गया था, उस गेला बातचीत में लाग गया था। अच्छा, के कहवै था? बस कुछ ना, न्यू ए कह था अक वो कांता की छोरी कबूतरी का रिश्ता करवाया है। कबूतरी का रिश्ता? कबूतरी का रिश्ता करवाणिया वो कौन हो गया? साहब, रिश्ता तो कोई करवा द्यो, या तो अच्छी बात सै, धर्म की बात सै। तू नू बता। हाँ। कबूतरी का पीला कार्ड किसने बनवाया? साहब, आपने। कबूतरी का गैस सिलेंडर किसने दिया? साहब, आपने। कबूतरी का पंखा किसने चढ़वाया? साहब, आपने। फिर रिश्ता कौन कराओगा? साहब, आप। फिर वो कौन होया रिश्ता कराणिया? रिश्ता करवाऊं तो मैं करवाऊं। साहब, गाम का आदमी है, रिश्ता कोई करवा द्यो। आप क्यों उलझन में बड़ रहे हो? तू रे ना। ना साहब, मैं यो काम नहीं कर सकता। मैं काका सुरते नै पुलिस में नहीं दिवा सकता। चौकीदार, मन्नै बेरा है तेरा तेरी उस पिंकी भाभी गेल्या के चक्कर है। जा, तू उसनै पुलिस में करा देगा ना, तो तेरा बीच का कांडा साफ। या बात तो आपने ठीक बताई साहब। पिंकी भाभी खातिर तो इसे 100 काका नै जेल में भिजवा दूं मैं। अच्छा। ठीक है फिर। अरे देखी, अरे देखी तेरी चतुराई, अरे देखी तेरी चतुराई, तुझे सुर की समझ नहीं आई, तूने कोरी घास ही खाई। अरे घोड़े, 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 अरे देखी तेरी चतुराई। अरे भाई सुरते। हाँ भाई। भाई देख, अपणी तो बहुत बढ़िया निभी सै अर आगे भी निभेगी, पर जो तू काम करवाणा चाहवै सै ना, हाँ भाई। इसमें एक बै बाळकां की निगाह मरवा दे। आ रे मनोज, म्हारी तेरी उठ बैठ नै कितने साल हो लिए? भाई, बीसियां साल हो गए। हो गए ना? हाँ, हो गए। तन्नै सुरते पै यकीन सै के नहीं? ना भाई, तेरे पै पूरा विश्वास सै। आ रे, यो बाळकां के जीवन जुड़न का मामला था। अगर जै इस परिवार में कोई कमी होती, इस छोरी में कोई कमी होती, तो मैं तेरा ही छोरा दिखाता? नहीं ना। तै भाई, कत्ती चिंता मत करै। देख, बहुत बढ़िया परिवार, इज्जतदार। हाँ, थोड़ा सा नरम सै। अर छोरी, अरे इतनी बढ़िया, कदे बेचारी बोई नहीं जामी। उस परिवार के साथ तेरा रिश्ता करवाऊं सूं। अर भाई, तेरा फिर भी मन नहीं ठुकता, तो एक बार चाल, तू भी निगाह मार ले। चाल फिर। कित जाओगे? साहब, राम राम। और ये तेरी राम राम। सुरते तू ही होगा ना? हाँ साहब, मैं ही हूँ सुरते। सुरते, दो नंबर की दारू बेच बेच के बढ़िया कोठी बना ली तन्नै तो। है साहब, किसी बात करो सो, मेरा छोरा नौकरी, मेरे बहू नौकरी, म्हारे कमाई नौकरी की सै। घणा स्याणा मत ना बणै। ऊपर तै शिकायत आ रही है तेरी, तू बड़ी दो नंबर की दारू बेचै है। है ना साहब, मैं तो बीड़ी भी नहीं पीता, म्हारे कदे पौवा नहीं आया। टोहवांगे ना, जब सब किमे पावैगा सुरते। साहब, ढूंढ ल्यो। जा रे, घर का एक एक कोणा छाण मारणा है। ठीक है साहब, इब ल्याया साहब। जा। साहब, आप खामखा अपणा समय खराब करो सो, ई घर में कुछ नहीं पावै। अरे शांति राख ले थोड़ी सी, जै सुरते तेरे घर में किमे पा गया ना, तो तेरी खैर नहीं सै, सोच लिए। ए साहब, देख ल्यो, एक फुक्की ओड़ बीड़ी भी ना पावै। अरे सबर राख ले। हाँ, ढूंढ ल्यो, मैं खुद नहीं पीता तो कित तै पावैगी म्हारे घर में? थोड़ी बार की बात सै, जाण पाट जागी, पावैगी कि ना पावै। हाँ, देख ले। साहब, ये देखो, दो पेटी पाई दारू की। अरे तू तो न्यू कह था, मेरे घर में कुछ कोनी, यो के सै फेर? साहब, म्हारे घर में दारू? ना साहब। और किसकी है? थारी है, थारे घर नै पाई है। पकड़ इन्ने। तू भी इसका साथी होगा ना? मैं तो आड़ै छोरी देखण आया था। इस गाम में? हाँ, इस गाम में। पकड़ इसने भी। अरे, लेके इसने बाहर। साहब, मेरी कोई गलती ना सै, बेरा ना किसने धर दी म्हारे घर में। चाल, चाल, थाने में चाल के सारा बेरा पाट जागा तन्ने। लेके आ। चाल, आगे चल। चल, चल, आगे चल। तन्ने हम बतावांगे, दारू बेचै तू।